संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। अउ संगवारी हो, आज मैं हूँ पेंडरवानी गांव में। अउ संगवारी हो, एकर पहली आप मन ला अपडेट दे रहे हों, रोमियो गंवई के फिल्म शूटिंग चलत रहिस हवय, ओकर बीच बीच में अपडेट आप मन ला मिलत रहिस हे। तो संगवारी हो, आज फाइनल जेन एकर पैकअप है, ये फिल्म कंप्लीट हो चुके है और एकर बाद पोस्ट प्रोडक्शन के काम चलत हे। तो हमर बीच में भी हवय ये फिल्म के हीरो, ये फिल्म के निर्माता, इखर मन ले आज जानबो ये फिल्म के बारे में, कैसे शुरुआत से लेके अभी तक के का का रहिस हे, ओकर बारे में विस्तार से चर्चा करबो। तो गुलशन भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार संगवारी हो। अच्छा, ये आप फिल्म के बारे में बताओ, ये फिल्म लगभग कंप्लीट हो चुके है। ये फिल्म रोमियो गंवई के बहुत ही अच्छा रोमांटिक फिल्म कही जा सकत हे, पारिवारिक फिल्म कही जा सकत हे। त एकर हमन आज फाइनल शेड्यूल ओकर कंप्लीट कर चुके हैं और बहुत जल्द आप मन ला ये फिल्म देखे ला मिलही। और ये फिल्म के बारे में कहा जाए तो बहुत ही अच्छा एक यूनिक किरदार निभाए के मौका मिलिस एमा, कि एक लड़का जेकर बहुत सारा मतलब जिम्मेदारी रहिथे घर द्वार के और ये सब, लेकिन साथ में साथ ओकर जो मस्ती मजाक दोस्त मन के साथ में नटखट अंदाज नटखट में। ये सब चीज़ देखे ला मिलही। तो यही है कि फिल्म बहुत अच्छा बने है, अब पोस्ट प्रोडक्शन के काम चलत है और आने वाला समय में आप ला फिल्म देखे ला मिलही। तो उम्मीद रखबो कि आप सबके दया मया आशीर्वाद प्यार मिले हमन ला। वैसे तो ये फिल्म में पांच गाना है और ओमा से तीन गाना मोला मिले है। एक टाइटल सॉन्ग है और दो रोमांटिक, तीन रोमांटिक सॉन्ग हो गए, मतलब चार गाना मोला मिले है एमा। जी। वैसे तो फिल्म मन ह अभी चलते हैं काम मन ह। एक फिल्म आने वाला है 3 अप्रैल के, अंगार, और ओकर बाद फिर हो सकथे हमर रोमियो गंवई के फिल्म आप मन ला देखे ला मिले, और ओकर बाद है भक्त माँ कर्मा, अभी मार्च के आसपास रिलीज हो जाही। और ओकर बाद फिर एक फिल्म करे हों बिलासपुर से, काली the final verdict, त वो भी आप मन ला देखे ला मिलही। अच्छा, जैसे ये फिल्म आप मन के सिलेक्शन होइस हे, ओकर बाद आप मन का कुछ तैयारी करे हो? जैसे होथे ना कि एक अलग होथे एक्सपीरियंस। ये फिल्म के तैयारी कहे जाए तो उतना खास नहीं रहिस हे, लेकिन यहाँ आए के बाद जब कैरेक्टर ला समझे कि रोमियो गंवई के जो मेन टाइटल है, एमा किस तरह से रोमियोगिरी करना है, लड़की मन से कैसे बात करना है, कैसे छेड़ाछाड़ी करना है, कैसे वो मन ला अपन बात में फंसाना है, तो ये सब चीज़ के थोड़ा से प्रैक्टिस करे ल पड़िस। प्रैक्टिस वाली बात बिल्कुल। और कैरेक्टर ला, अब कोई भी फिल्म करबे तो कैरेक्टर ला जिए ले पड़थे, तो वो कैरेक्टर ला जी के भी मजा आइस, बहुत अच्छा लगिस फिल्म में। अच्छा, आप मन के साथ में हेमा शुक्ला जी है, ओखर बारे में आप मन बताओ, कैसे रहिस एक्सपीरियंस? बहुत अच्छा सपोर्टिव कैरेक्टर आर्टिस्ट है वो ह, बहुत अच्छा, मतलब एक सपोर्टिंग कहे जा सके तो जो एक एक्ट्रेस होथे अपन को आर्टिस्ट ला जो तरह से सपोर्ट करथे, उस तरह से सपोर्ट करिस हे। हेमा के काम बहुत अच्छा लगिस हे। वैसे भी वो पुराना कलाकार है फिल्म इंडस्ट्री के, और काम करे के बाद अच्छा लगिस कि जो कैचिंग पावर है ओकर बहुत अच्छा है, और बहुत ही अच्छा सपोर्टिव एक आर्टिस्ट से मिले हमें। ठीक। संगवारी हो, हमन अब बात करबो ये फिल्म के निर्माता लखन देवांगन जी, जेन हा ये फिल्म ला बनाए के सपना देखिस हे अउ नवा नवा कलाकार मन ला मौका दे के कोशिश करे हे। तो लखन सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये फिल्म लाइन में मैं तो पहली बार आ हूँ, आप मन ले पहली बता चुके हूँ, लेकिन एक निर्माता के का रोल होथे वो पहले पता नहीं, लेकिन आज के डेट में जाने हो कि निर्माता होथे का। और ये हमर जितना भी कलाकार है ओकर इतना अच्छा सहयोग मिलिस, तेकर से हमन ये फिल्म ला कंप्लीट कर सकेन। और ये फिल्म ला करे बर बहुत ज़्यादा मोला परेशानी होइस, काबर कि ये क्षेत्र में नया रहे हूँ, मैं जानत नहीं रहे हूँ, लेकिन अब लगथे कि वाकई में फिल्म बनाए में जो आनंद और एक अलग जिंदगी जियल मिलिस और मोला अच्छा लगिस कि मोला कुछ अनुभव ही नहीं रहिस हे फिल्म इंडस्ट्री में। अब धीरे धीरे फर्स्ट शेड्यूल में थोड़ा से हल्का से जान पहचान होइस, सेकंड में बहुत हो गया और आज थर्ड शेड्यूल में एक अच्छा खासा जानकारी हो गई फिल्म में होथे का चीज, लेकिन अच्छा लगिस। अच्छा, ये फिल्म में आप मन रोल भी करे हो? हाँ, एक रोल भी करे हूँ और एक अच्छा विधायक के रोल है और पॉजिटिव रोल हरे, जेमे हमार हीरोइन है हेमा शुक्ला, तेकर भाई बने हूँ। जी। और मोर कैरेक्टर है फिल्म में अच्छा। ये फिल्म कब तक आही, आप मन कब तक लेके आने वाला है? ये फाइनल शेड्यूल तो हो गए कंप्लीट। हाँ, अब तो ऐसे हमारे प्लानिंग है कि मई के लास्ट में या फिर जून के फर्स्ट वीक में लाए के प्लानिंग है। और संभवतः फर्स्ट वीक में आप दर्शक मन ला देखे बर मिल जाही। जी। अच्छा सर, ये मा आवाज कौन कौन दे हे आप मन, गाना, सिंगर कौन कौन लेके आना? वैसे तो हमर फिल्म में छः गाना है, ओमे अनुराग शर्मा जी है और चंपा निषाद जी है और एक रिंकू पांडे भी अपन आवाज़ देथे, सुनी सुनी जी है। तो हमर फिल्म में अच्छा अच्छा गायक कलाकार है जो गाए है और गाना इतना ज़बरदस्त बने है कि आप सब पब्लिक को भी मज़ा आही। खासकर में रोमियो गंवई के जो टाइटल गाना है वो बहुत ही बेहतरीन है। जी। और सभी गाना इतना बेहतरीन है कि हमन सुनथन तो बार बार सुने की इच्छा होथे। जी। और एकर लेखक ला भी धन्यवाद देना चाहत हूँ, रिंकू पांडे जी, जी। जो कि गुंडरदेही के हरे। जी। और वो अच्छा सपोर्ट के साथ में वो अपन गीत ला लिखिस और अच्छा संगीत दे के गाना ला बेहतर बनाए। तो सर, ये जो फिल्म से जुड़े हुए कलाकार हैं, उंखर बारे में कुछ कुछ बताओ आप मन, काबर कि नवा एक्सपीरियंस रहिस हे, तो नवा एक्सपीरियंस का हे? सबसे पहले तो फर्स्ट दिन जब हमर फर्स्ट शेड्यूल लगिस, तो वो दिन हमर कलाकार ललित उपाध्याय जी आए रहिस हे, उपासना जी आए रहिस हे, तो ओकर सन अच्छा अनुभव रहिस और पहली बार देख के ओकर सन फोटो खिंचावे में बहुत शौकीन रहे हूँ। जी। तो अच्छा लगिस। और अभी तक के पूरा फिल्म के शेड्यूल में उपासना वैष्णव जी है, उर्वशी साहू जी है, ललित सर जी है और गुलशन भाई, हेमा शुक्ला, प्रतिभा चौहान और शिल्पा और बहुत सारे अपन कलाकार मन पूरा सहयोग दिस। जी। और अभी तक मुकेश भाई भी अपन सहयोग करत हे, मतलब मनीष भी है, तो पूरा कलाकार मन इतना अच्छा सहयोग करिस। और दर्शक से मैं निवेदन करना चाहता हूँ कि हमर फिल्म देखो और देख के आनंद लेव, सबला मजा आही और बेहतरीन पिक्चर बने है। और आगे भी सब कलाकार मन से सहयोग के अपेक्षा करत हूँ, जी। हमर फिल्म के आते तक। तो संगवारी हो, ये रहिस हे ये फिल्म के निर्माता लखन देवांगन जी, हीरो गुलशन साहू जी। और ये फिल्म बिल्कुल बहुत बेहतरीन फिल्म अपन तरफ से तैयार करे हन, बनाए हैं। और जब भी ये फिल्म आप मन के पास में आही, थिएटर सिनेमा हॉल में लगही, आप मन ये फिल्म ला देखू और देखे के बाद में बताहू, जज करहू कि ये फिल्म में का का कमी है। बिल्कुल आप मन बिंदास बता सकत हो। तो संगवारी हो, अइसने नवा नवा जानकारी, नवा नवा अपडेट बर हमर चैनल के साथ बने रहो। मोर साथ में है अभी मुकेश साहू, जेन ह ये फिल्म में डीओपी है और भाई से जानथन ये फिल्म के बारे में। तो भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये फिल्म के बारे में ये बोलना चाहत हूँ कि फिल्म के जो स्टोरी लाइन है, बहुत ही प्यारा है। और ये स्टोरी में मैं विलन के भी रोल करे हूँ, मतलब हमन चार विलन हन। एक हमर मेन विलन में है यश भाई, और ओकर बाद हमन सुमित, बाला और मैं, हमन ह बाकी सपोर्टिंग विलन में हन। और बहुत ही अच्छा तरीका से प्रेजेंट होए है मूवी हा। और हमर प्रोड्यूसर सर है लखन देवांगन जी, वो भी बहुत अच्छा ही हमन ला का मतलब अच्छा मौका दिस हे। माहौल तो बहुत अच्छा रहिस हे और नया प्रोड्यूसर के हिसाब से थोड़ा सा तकलीफ होइस हे हमन ला काम करे में, बट वो जो बोले, वो हमन ला समझे ल पड़े। और कभी कभी ऐसे होए कि हमन भी थोड़ा से सहयोग करन और सहयोग से ही आगे बढ़थे। और सर ला भी बहुत अच्छा काम मिल चुके हैं, अब पोस्ट प्रोडक्शन के काम चालू होने वाला है। अच्छा, ये जो कैमरा के कहा जाए तो एक्सपीरियंस आप मन ला कहाँ से मिलिस हे, कब से शुरुआत करे हो आप? कैमरा के मैं हा नानपन से करत आत हूँ। पहली मैं हा शादी शूटिंग में भी जात रहे हूँ, मतलब स्टार्टिंग में स्कूल टाइम के बात है, 8वीं क्लास में रहो तब के। तो वो टाइम से कैमरा चलात हूँ, तो आज के डेट में बहुत अच्छा लगथे कि एक मूवी में मोला कैमरा चलाए के मौका भी मिलथे और बहुत सारा शॉर्ट फिल्म में करे हूँ काम और तीन ठोक में गाना में एज अ लीड हीरो भी रोल कर चुके हूँ। जी। और ये मूवी में विलन के रोल मिलिस हे और विलन के रोल बर थोड़ा से डिफिकल्ट रहिस हे, काबर कि कभी विलनगिरी करे नहीं हन, लड़की छेड़े नहीं हन और कहीं मार धाड़ करे नहीं हन, तो थोड़ा सा चैलेंजिंग भी रहिस हे। जी। बहुत अच्छा लगिस हे किरदार ला करके। अच्छा, ये मा जैसे फाइटिंग वाइटिंग है, तो फाइटिंग वाइटिंग बर कौन आए रहिस हे फाइटिंग? अच्छा, हमर फाइट मास्टर बीरबल दादा जी आए रहिस हे और बहुत अच्छा तरीका से फाइट के करिस हे, ट्रीट करिस हमन ला और बहुत अच्छा अच्छा हमन ला फाइट के जो गुर है, वो ला हाँ, सीखे ल मिलिस। सीखे ल मिलिस हे। हवा में घलोक उड़े हन हमन केबल में। केबल और दादा, बीरबल दादा बहुत अच्छा अच्छा मतलब फाइट मास्टर है और बहुत अच्छा लगिस ओकर साथ काम करके। छॉलीवुड में बहुत जगह मतलब वो फिल्म में एक्शन सीन के जतका भी काम है, वो ला लगभग वो हाँ, दादा करते हैं। दादा करे है। अच्छा, विलन के हो गए, तो विलन आप मन कभी सोचे रहे कि विलन बनना है, ऐसे कुछ? ऐसे तो का सोचे इंडस्ट्री में, मतलब का काम करना है, ये कुछ एक्टिंग लाइन में? ये मोर एक बचपन के, थोड़ा से बचपन से मोला मतलब एक्टर तो बनना रहिस हे, बट हमेशा मैं सोचत रहूँ कि मैं हा कभी लीड करूँ ऐसे टाइप से, बट लीड तो करे नहीं हूँ। लीड मैं शॉर्ट फिल्म मन में कर चुके हूँ और गाना कर चुके हूँ। और मूवी में मैं सबसे पहला मूवी करे रहूँ राजू दिलवाला, प्रकाश अवस्थी सर के, जेमे मैं असिस्टेंट डायरेक्टर रहे हूँ। ओकर बाद अभी एमा मोला मौका मिलिस हे विलन के, तो मैं बोलूँ का छोटे छोटे जो कला है ओला करो, फिर धीरे धीरे मंजिल में पहुँचो। तो वो सब चीज़ रहिस हे। और कैमरा तो शुरू से चलाते आत हूँ, तो थोड़ा सा ओकर नॉलेज रहिस हे, फिर उतना तकलीफ तो नहीं होइस मोला एक्टिंग करे में, बट बाकी जो एक्टिंग है ओला तो ऑडियंस बताही कि मैं अच्छा कर पाहूँ कि नहीं कर पाहूँ। बिल्कुल। अच्छा, आगे अउ का सपना देखते हो आप मन छॉलीवुड में, का कुछ करना चाहत हो? छॉलीवुड में तो बस यही है कि सबके मया दुलार रहे तो पक्का आगे बढ़ जाहूँ। और अभी दिल्ली में दो हिंदी मूवी है, ओकर अभी बात चलत है, तो ओमा भी एज अ लीड के लिए है। तो अभी मूवी के नाम ला मैं बता नहीं पाहूँ, काबर कि अभी नाम ला शो नहीं कर पाहूँ। हाँ, काबर अभी टाइटल अभी रिलीज नहीं करना है बोल दे है प्रोड्यूसर ह। तो अभी ओमे लीड के भी बातचीत चलत है। और छॉलीवुड में ये चाहत हूँ कि छत्तीसगढ़ राज्य से हूँ तो मैं छत्तीसगढ़ में पहली नाम कमाऊँ, फिर मैं यहाँ आगे के बॉलीवुड के सोचूँ। अगर ऑफर आए तो एक चांस आजमाया जाए। हाँ, हाँ। दो मूवी के, मतलब बॉलीवुड के लिए, मतलब दिल्ली से है। दिल्ली में का है, थोड़ा सा मोर दोस्ती में दोस्त यार भी है वहाँ पे, और ये फिल्म लाइन से भी बहुत सारा जान पहचान है, तो वहाँ से मतलब ऑफर आ चुके हैं, बट अभी थोड़ा से ओकर जो स्क्रिप्टिंग वर्क और लिरिक्स के वर्क चलत है, तो जैसे कंप्लीट होही फिर वहाँ के मूवी के तैयारी। तो संगवारी हो, अपडेट मिलही, मोरे चैनल में मिलही, सीजी नरेश मा, तो आप मन बिल्कुल अपडेट रहिहू हमर साथ मा। अच्छा, नवा नवा भी फिल्म आत हे, तो फिल्म में का कुछ होना चाहिए, कुछ एक्सपीरियंस बताओ आप मन। फिल्म मूवी में दर्शक के हिसाब से, दर्शक के नज़र में। आज के मोला इसे लगथे नरेश भाई कि ना, आजकल ना कंटेंट जो है हमर स्टोरी कंटेंट, वो बहुत मायने रखथे। काबर कि ऑडियंस ला सीट जो इंटरवल के टाइम और एंडिंग तक बैठा के जो रखथे ना, हमर जो है कंटेंट, मतलब कि स्टोरी लाइन और प्रेजेंटेशन जो हम करथन, ऑडियंस ला जो पसंद आए, तो वो मायने रखथे। हमर मन के लिए जैसे कि होथे ना कि हमर मतलब कलाकार है, स्मार्ट दिखे, ये दिखे। मोर ख्याल से आज के हमर यंग जनरेशन में ना ओकर जरूरत नहीं पड़ना चाहिए, नहीं पड़े। कि ओमन ऑलरेडी है स्मार्ट। स्मार्ट है, काबर ओमन बोलथे कि हमर कंटेंट, कंटेंट सही रहना चाहिए। डायलॉग डिलीवरी जो होथे ना, वो मायने रखथे। बिल्कुल, बिल्कुल। तो बस हमर वही मतलब चीज़ भाथे दर्शक ला। बस, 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 मोला वही लगथे। अब बाकी तो दर्शक मन हा ये वीडियो देख के बताही, कमेंट में, कमेंट करके जरूर बताहू नरेश भाई ला कि जो मैं अभी बोले हूँ कि दर्शक मन ला हीरो अच्छा दिखना, विलन अच्छा दिखना, ये जरूरी है या कंटेंट अच्छा होना चाहिए? ये बात। अभी तक के एक्सपीरियंस आप मन जब से चालू करे हो छॉलीवुड में, इंडस्ट्री में आए हो, और अभी तक के जो सफ़र चलत हे, ओखर दौरान का कुछ है, कैसे एक्सपीरियंस है, वो शॉर्टकट में थोड़ा। हाँ, तो ये जैसे कि मैं बचपन से तो हूँ, संतुष्ट हो? हाँ, मैं बहुत संतुष्ट हूँ, लेकिन थोड़ा तकलीफ भी झेले ल पड़िस हे। पहली का घर में माँ बाप मन ह, मतलब कि भाई भाई सब है, शुरू में एक्सेप्ट नहीं करतिस ये सब चीज़ ला कि एक्टिंग लाइन कहाँ जाथस फालतू में? हाँ, हाँ, ये सब चीज़। बट जब धीरे धीरे आगे बढ़े हूँ, जब मोर यहाँ माँ और बाबूजी ला, मोर भाई मन ला जब सबके मुंह से सुनिस हे कि तोर बेटा ये करत हे, वो करत हे, तो ओकर बाद जब सपोर्ट मिलिस, त ऐसे दिल खोल के सपोर्ट मिल गए कि मैं, हाँ, सब घर में सब सपोर्ट, मोर पूरा फैमिली, मामा मामी सब सपोर्ट करथे और बहुत अच्छा लगथे। और ऐसी आशीर्वाद सब पब्लिक के और मया दुलार बने रही ना, तो पक्का एक दिन आगे बढ़ जाऊँगा। बिल्कुल, बिल्कुल। तो हमर चैनल के तरफ से और दर्शक मन के तरफ से भी आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हैं। आप मन अइसने हे बढ़िया काम करत रहो और छॉलीवुड में का जहाँ भी आप मन ला मौका मिले, वहाँ आप मन के अपन परिवार के नाम ला रोशन करत रहो। तो संगवारी हो, ये रहिस हे मुकेश साहू जी, जेन हा ये फिल्म में बड़ सुघर रोल करे हे और छॉलीवुड में अलग-अलग रोल करथे, किरदार करथे और साथे साथ डीओपी भी हे, कैमरा चलाथे। तो आप मन संपर्क कर सकत हो, एकर नंबर ला मैं मेंशन करहूँ नीचे में, आप मन संपर्क कर लू। तो अइसने नवा नवा अपडेट बर, नवा नवा जानकारी बर हमर चैनल के साथ बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक और चीज़ बोलना है नरेश भाई। बोल देना। संगवारी हो, आप मन ला बतात मोला बहुत खुशी होथे कि नरेश भाई भी ये मूवी में एक्ट करे हे, जो हमर हीरो हे गुलशन साहू जी, ओकर साथ दोस्त के रोल करे। तो मैं अब ओला पूछना चाहत हूँ कि काहे भाई ह, हम ही मतलब पूछे, तो मैं भी ओला पूछना चाहत हूँ कि आप ला ये मूवी करके कैसे लगिस? मोर लिए तो बहुत बड़े अनुभव रहिस हे ये फिल्म में, एक हीरो के साथ में दोस्त के रोल करना है। एकर पहली भी अउ करे रहे हूँ, लेकिन वो अलग किरदार रहिस हे। ए दरी दो दोस्त ओखर अउ रहिथन, जेन ह कॉमेडी रहिथे, तो एक नया अनुभव रहिस हे और बहुत अच्छा लगिस हे फिल्म में जुड़ के मोला। लखन देवांगन सर के बहुत बहुत धन्यवाद, जेन मोला ये फिल्म बर बुलाइस और ये फिल्म के हिस्सा बने में हे और टाइटल सॉन्ग भी हे जेन मा हमन हवन। तो ये कुल मिला के फिल्म बहुत बेहतरीन फिल्म हे, अपन तरफ से बोलत हन, लेकिन दर्शक मन, आप मन जब सिनेमा हॉल में आहू तो देखहू तो बिल्कुल बताहू। तो सबला धन्यवाद, जय जोहार। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ भाई के चैनल हे सीजी नरेश, ओला शेयर करो, सब्सक्राइब करो अउ बेल आइकन ला दबाओ, काबर कि सीजी नरेश हे सबसे तेज। तो अभी के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।